राखी वाले, रंग बिरंगे राखी लेवा। आनी बानी के राखी, कलरफुल राखी। जो अपने भाइयों से करते होंगे प्यार, वो राखी लेने से कैसे करेंगे इनकार? ए राखी वाला भैया, का का रेट के हे गा तोर पास राखी? मोर पास राखी 5 रुपया से लेकर 5000 तक के हे। ए बता गा भैया, 5 रुपया वाला अउ 5000 वाला मा का अंतर हे? वैसे ज्यादा अंतर कुछु नहीं नोनी, फिर एहा तुमन के ऊपर डिपेंड करथे कि तुमन कतेक वाला लेना चाहत हा। काबर के जितना भी राखी के रेट बढ़े हे, ये रेट बढ़ाए के कारण आपे मन। ओ कैसे भैया? पहिली जमाना रहिस 10 रुपया मा पांच ठो राखी आ जाए, अब के जमाना हे 10 रुपया मा एक ठो राखी नहीं आए। अब तुही मन बतावा नोनी हो, कभी तुमन के भाई ह कहे हे कि मोर बर 2000 वाला राखी लेके आवा कहिके? नहीं तो कहे। फिर भी तुमन आके इहाँ दुकान मा महंगा राखी खोजथा। एकरे ले दुकानदार मन तुमन करा अनाप शनाप रेट मा राखी बेचथे। अरे हाँ भाई, तुमन लेथा भी, काबर के तुमन मॉडर्न जमाना के औरत हा। हाँ भैया, तैं सही कहत हस। हमन यही सोचथन कि जितके ज्यादा महंगा वाला राखी लेबो, ओतके ज्यादा हमन के भाई ह खुश होही कहिके। ऐसे कुछ नहीं हे नोनी, राखी तो राखी होथे। तैं ह चाहे 5000 रुपया वाला राखी ले, चाहे 5 रुपया वाला ले, सबो भाई मन बर एके, उमन कभी तकलीफ नहीं करे। ओ भैया, आज के बाद हमू मन सिंपल राखी लेबो। हाँ, अब लगे हस ना कोई भाई के बहिनी। मैं ह ना ऐसे भी मजाक करत रहें, मोर लंग कोनो 5000 वाला राखी नहीं हे, मैं तो तुमन ला देखत रहें कि तुमन कैसे करथा कहिके। तो कैसहा टाइप राखी हे भैया? मोर लंग तो सिंपल रेशम के धागा से बने राखी हवय, जो कि 5 अउ 10 रुपया में बेचत हंव। तैं ह सही कहत हस भैया, आज के बाद हमन ना ये दुनिया भर के डेकोरेशन वाला राखी के चक्कर में नहीं पड़न। ले ठीक हे भैया, हमर दोनों बहिनी बर पाँच पाँच ठो पैक कर दे। ए बहिनी, घर ह तो सुन्ना सुन्ना दिखत हे, लगत हे घर में कोनो नहीं हे काय? इमन कहाँ गए सब जने, कोनो दिखते नहीं हे। भैया, ए भैया गा। लगत हे नहीं हे काय? ए भौजी तैं, अउ तुमन मइके नहीं गए का जी? देखा ना, तुहर भैया ला लगा तो, बिहन्ने जाबो कहे हन, त ओह खेत कति लात होके गए हे, तेन अभी तक के नहीं आए हे। अरे, ऐसा में तो बिक्कट समय हो जाही। भैया ला अगोरत अगोरत हमू मन अपन लउवा बटुवा ला घर में छोड़ के आए हन, हमू मन ला जल्दी जाए बर लागही। नहीं दीदी, फिर हमन भैया ला अगोर के जाबो, राखी बांधे बगैर तो हमन जान नहीं घर, चाहे कुछ हो जाए। तुहर भैया ह ना जी, जल्दी का तो जानबे नहीं करे। देखत हो मोला, 1 घंटा हो गे तैयार होए, फिर भी तुहर भैया के अभी तक दर्शन नहीं मिले हे। लेवा भौजी, काछू नहीं होवय, मइके जाबो वइसे सबे ला देरी होत रहिथे। हाँ जी, सब ठीक हे, लेकिन मोरो भाई ह तो डहर देखत होही मोर घर म। ले न वो आगे, भारी चारी खोदाई म लग गए हस तेन मोरे बहिनी मन करा। तब कइसे, तुमन ले कुछु मत कहूँ का जी, मोला तैयार करवा दिए ह अउ बइठार दिए ह। ले न महारानी विक्टोरिया, अपन मइके से तो जाबे, के जीव ला लेबे। ले भैया, हमन ला जल्दी राखी बांधन दे, तहाँ तुमन लड़त रहिहा। मोर सास के तबीयत खराब हे, मोला जल्दी जाना हे। अरे देखो महारानी, मोर बहिनी मन करा ले कुछु सीख। तैं तो कहो एक बार अपन मइके चल दिए, तहाँ ले उहाँ ले आए के नाम नहीं लेच। तब कइसे, तब कइसे? अपन बहिनी मन करा जल्दी राखी पहिरा, तहाँ सट ले चला। लेवा वो दीदी होवा, मोला जल्दी राखी पहिरावा, नहीं तो एह मोला अंडा कस उबाल दिही। ले भैया, महू ल पहिनाइन दे गा, महू अपन लउवा बटुवा ला छोड़ के आए हंव, महू जाहूं जल्दी घर। सुना ना बहिनी हो, थोड़ा नजदीक म आवा तो। हाँ, बता ना गा। ई छुछमुही के सामने म तुमन ला गिफ्ट ला भी नहीं दंव, नहीं तो ना एकर आंखें जकजका जाही। मैं ह ना तुमन के घर म छोड़ दूहूं। हव भैया, ठीक हे, हमन जात हन। हव। हाँ जी, तुमन अपन बहिनी के कान म फुसुर फुसुर का करत रहा? अरे, तहूं ह ना गलत समझथस। मैं ह उनकर कान म कहत रहें कि तीजा म आहा ना, त तुमन ला 10-10 रुपया पैसा ला दूहूं, अइसे कहिके। हाँ, ठीक हे, अगर 10-10 रुपया ले ज्यादा देहा, त तुमन सोच लेहा फिर, तुंहर खैर नहीं। हव रे छुछ छई, बिलाई के दाई, मोर बहिनी मन के तो देहे बर तोर टोटा कांपत हे। का ओती मुंह करके अकेला म बरबर बरबर करत हा? कुछु नहीं वो, चल जल्दी तोर मइके कहे हंव। अउ सुना जी, मोर भाई बर चांदी वाला राखी लेहा। जानत सिरे थोथो, चांदी के राखी हा कतेकन म आही तेला? मी नी जानव, मी नी जानव, चाहे कतको म आय, तुमन ला लेहेच बर लागही। चल तो रे रुमसू, तोर ऑटो ला जल्दी चालू कर अउ जान दे रायपुर भाटापारा। हो भैया हो, आज तोला कतेक जल्दी हे गा? अरे मोला जल्दी नहीं हे, तोर भौजी ला जल्दी हे। मोला तो अइसे लगथे भैया, ये सबे माई लोगन मन के ना यही आदत हे, जहाँ मइके जाए बर रहिथे ना, तुमन ला जल्दीच रहिथे। ए जी रुमसू, तुमन ज्यादा चटर चटर मत गोठियावा, तुमन अपन गाड़ी चलाए म ध्यान देवा। हाँ जी, कतेक दूर तो आ गए, राखी ला कोन मेर लेहा जी? अरे छोड़ ना, कहाँ चांदी के राखी म लगे हस? एदे मोर बहिनी मन मोला राखी पहिराए हे, ओही म के ले एक ठोका तोर भाई ला पहिरा देबे। मैं नहीं जानव, जब तक मोर भाई बर चांदी के राखी नहीं लाहा, तब तक ये ऑटो आगे नहीं बढ़े। अउ जाही भी त मोर ऊपर ले जाही। भैया, ये भौजी कइसे करत हे गा? अरे तोला का बताओं रे रुमसू, का बताओं, ये ह मोला पूरा पेर डारिच। देखत हस अपन भाई बर कइसे चांदी के राखी लेहे बर कइसे गिड़गिड़ात हे। अउ मोर बहिनी ला 10 रुपया ले ज्यादा मत देबे, अइसे कहत रहिस। लेकिन लगत हे भैया, भौजी अइसहा म नी माने, तोला तो चांदी के राखी लेहेच बर लागही। चल आ वो, बइठ वो महादेवी, आ, आ, बइठ, लेबेच करहूँ, चल। कहूँ नइ लेहूँ कहिता ना, त अही मेर अभी रोड जाम कर देतेंव।